हिन वक़्तु असां वटि हितां जो जेको काउंसल जो काउंसलर जो उमेदवार आहे छा मसलो थियो आहे इहो फुरण वारो मसइलो न आहे ख़बर त असां राति बि आयासीं चकर ॾिनोसीं ओॾी महिल को अहिड़ो माहौल कोन हुओ हिते त असांखे सिधी साईं धांदली थी लॻे सभु असां हिते वेठासीं टे पुलिस वारा हुआ ऐं सभिनी जे मथां गन पॉइंट ते बेलेट पेपर जो पूरो बोरो खणी हलिया हुआ छा चयूं तव्हांखे चुप करे वेही रहो मोकिलियूं पिया ई सी पी आरनि खे मथां जेके डाइरेक्शन ईंदा पोलिंग टिनि पोलिंग स्टेशन जा बेल्ट पेपर माना हिकिड़ी आहे नवाज़ अली शाह

त हीअ कारवाई कनि पर हिननि खे असांजा डाइरेक्शन्स वञनि पोलिस स्टेशननि में वञी एफ आई आर कटण नाज़ हिन वक़्तु असां पोलिंग स्टेशन नवाज़ अली शाह ते मौजूदु आहियूं जिते अॼु यूनियन कमेटी अठ ते टिनि पोलिंग स्टेशन जंहिंमें सोशल सिक्योरिटी हबीब शुगुर मिल पोलिंग स्टेशन गुलाम मुर्ज़ा भुटो ऐं नवाज़ अली शाह ते राति चईं बजे वीगो गाॾियुनि में हथियार बंदि बैल्ट पेपर फुरे फ़रार थी विया आहिनि

ऐं पोइ जेका स्कूल जी गिरला हुआ तव्हांखे ख़बर आहे ईअं ई आहे जेका सीमेंटेड हूंदियूं आहिनि नॉर्मल उहे उन्हनि टोड़ियूं आहिनि ऐं पोइ अंदरि जेको असांजो सामान पियल हो कमरे में उनखे तालो लॻल हो तालो टोड़ियो अथनि हुन पोइ तालो खणी विया हिन जो चवणु आहे त टिनि पोलिंग स्टेशन जा सोशल सिक्योरिटी शुगर मिल नवाज़ अली शाह पोलिंग स्टेशन ऐं गुलाब मुर्तज़ा भुटो जेकी पोलिंग स्टेशन जा समूरा बैल्ट पेपर वीगो गाॾियुनि में हथियार बंदि फुरे फरार थी विया आहिनि चईं बजे जो इहो वाक़िआ पेश आया आहिनि पर बावजूदि बि अञा का बि इंतिज़ामिया तहरक न वरितो आहे इन मां तव्हां अंदाज़ो लॻाए सघो था त ज़िले शहीद बेनज़ीराबाद में साफ़ु ऐं शफ़ाफ़ इलेक्शन जेका थींदी उहा तव्हां पाण ॼाणे सघो था त केतिरी साफ़ु ऐं शफ़ाफ़